हुई मुझे बाने मुझे बाने मुझे बाने मुझे बाने मुझे बाने फरमाए तो मुझे बाने तो खमानी घुरी फलम तो तेम हो पो तो मुझे बाने के मन न खराई दोस्त तो अट बुखारो आयो उन्हें के तो मन न खराई अमा अलमता अन्नक लो अतमतहु लवजत ज़ालिक इंदी जे तू उनके पानी खराई हां तो वो मुंह वट लहिया मर खाइण का पा कया पीण का पा कया पर जेको मुझो बानो तो वटायो जे उनके खाराई हां त जण रब के खाराई सुभान अल्लाह वरी रब फरमाइंदो यबना आदम तुका ए आदम जा पुत्र मूं तो खम पानी घुरियो फलम तस्किनी पर तो मुखे पानी न प्यारियो काल या रब कैफ अस्कीका चंदो मुझा पालनहार तोके किया पानी प्यारिया हां व अंत रब्बुल आलमीन तू जहान जो पालनहार ही तोके पानी किया प्यारिया इन अब्दी फुलानुन फलम तस्के ए मुझा बाना फलाने मुझे बाने तो का पानी घुरियो फलाने मुझे बाने तो का पानी घुरियो तो उनके पानी न प्यारियो अम्मा इन्नक लो सकैतहु वजत ज़ालिक इंदी जे तू उनके पानी प्यारिया तो वो मट लहिया के अल्लाह वारे वट वञ बीमार का पुछण जे ला वञ तो उते रब छो मिले के अल्लाह वारे के मानी खाराए त या मानी अल्लाह वट थी मिले के अल्लाह वारे के पानी प्यार ते यो पानी अल्लाह वट तो पहुंचे भला जेके अल्लाह वारे के न पुछण वञी न मिलण वञी न मानी खाराई न पानी प्यारी त रब तोखे डोरा कोनी तो इबादतूं त कयई बराबर नमाजूं पढ़ी तबलीगूं कयई बिस्तरा कंध ते खयई पर मुझे बाने के मानी छो न खाराई मुझे बाने का पुछण मिलण छो न दे रब क्या मजे न्यारे में डोरा पोनी दो ए आबिदो ए जाहिदो ए नमाज़ुन पढ़ण वारो ए रोज़न रखण वारो ए रातुन जे जागण वारो भली इबादतूं कयो पर अल्लाह वारन वट वींदा कयो वींदा कयो वींदा अल्लाह वारन वट न वियो त क़यामत जे ॾियारे में इबादतुन जे हूंदे बि रब जी प्यार मिलंदई रब जो डोरा पो मिलंदई त मुझो मानो तुझे पाड़े में हुयो तू छो न मिलण वेस छो न ॾिसण वेस छो न
मल मां अल्लाह उन सां गॾु हो। मां किथे हूंदो आहियां, किथे हूंदो आहियां, मलाइका पहिरीं आसमान ते मिलिया। हिकिड़ो सते आसमान खां हेठि नथो पियो हुजे ज़मीन ते, ॿियो वरी ज़मीन खां मथे पियो हुजे, पहिरीं आसमान ते ॿई मलाइका। आसमान वारे मलाइका पुछो ज़मीन वारे खां, काॾे थो वञे? ज़मीन सॼी ॻोल्हियो, ख़ुदा न मिलियो, अलाह न मिलियो। हाणे आसमान ते ॻोल्हण थो वञा त अलाह वारो आसमान ते मिलियो। आसमान वारे चयो त मां सतई आसमान ॻोल्हे आयो आहियां, अलाह मूंखे न मिलियो। हाणे वञा थो ज़मीन ते त अलाह ज़मीन ते ॻोल्हियां। मां ज़मीन तूं ॾिसियो थो अचां, मां आसमान तूं ॾिसियो थो अचां। आवाज़ आयो, ग़ैबी आवाज़ आयो, ए मुंहिंजा मलाइको, मूंखे आसमाननि में न ॻोल्हियो, मूंखे ज़मीनुनि में न ॻोल्हियो। मां अर्शनि फर्शनि ते न रहंदो आहियां, मां पंहिंजे पाने वलीअ जे दिल में रहंदो आहियां। ला युसानी अर्दी वला समाई वलाकि युसानी कल्ब अब्दियल मुमिन। ज़मीन मूंखे न मापाए सघंदी आहे, आसमान मूंखे न मापाए सघंदो आहे। जेकॾहिं मां रहंदो आहियां त मुमिन बाने जे दिल में रहंदो आहियां। अलाह वारनि जी दिल न रंजाईंदा कयो, उन्हनि जी दिल न दुखाईंदा कयो, उन्हनि जी गिला न कंदा कयो, उन्हनि सां दुश्मनी न रखंदा कयो, उन्हनि सां वेरी न थियो। अलाह वारनि जो वेरी दुनिया में बि ख्वार, आख़िरत में बि शर्मसार हो। चओ सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या सही बुखारी में हदीस आ, हजरत सैयदना अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु रिवायत तो फरमाए त अल्लाह पाण फरमायो, मदीने वारे साईं फरमायो त अल्लाह पाण फरमायो, यानी हदीस कुदसिया, ज़बान मुहम्मद मुस्तफा जी फरमान रब। अल्लाह जो फरमाए इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल क़ाल मन आता ली वलियन फ़क़द आज़नतुहु बिल हर्ब। जेको मुझे वलीअ सां दुश्मनी तो रखे, मां रब उन्हें के जंग जो ऐलान तो कयां। मुझा फर्ज अदा कंदो आ त मूं रब के वेझो
थियण जो रस्तो कहिड़ो आहे इन हदीस कुदसी में रब बयान कयो त वली उहो थींदो रब जे करीब उहो थींदो जेको रब जा फर्ज़ अदा कंदो। हज कंहिंजो फर्ज़ आहे, रोज़ो कंहिंजो फर्ज़ आहे, मुंहिंजा दोस्तो ज़कात कंहिंजो फर्ज़ आहे। वली उहो थींदो आहे जेको अल्लाह जा फर्ज़ अदा कंदो आहे। मानी टे वेला हिते थो डरे ऐं निमाज़ वरी मदीने में थो पढ़े। चरींदा तो उनके शैतान हराम न कराईंदो तो केड़ो हलाल खाईंदा। वो बेटा या कुदरती उनके सजा है। हराम खाइन जंजीर गट किचीअ में पायूं वतन चंगा भला उनजे पुठियों लगी पिया आहिनि। याद रखो भुलिजी न पओ सूफी उहो आहे जेको दिल पर नबी जे सुन्नत ऐं शरीयत ते हले। सूफिया जेको नमाज न पढ़े जेको रोज़ो न रखे दाढ़ी पथरो खई वेठो आहे छा जो सूफिया सूफी ना है जो कूफिया कूफिया यो कूफिया सूफी ना है। सुभान अल्लाह। दा वो बेटा हदीस पाक जा लफ्ज है वमा तकर्रब इलैया अब्दी बिशैइन अहब्ब इलैया मिन मफ्तरतु अलैहि। मुझो बानो मुखे वेचड़ो थींदो आ जेका मुझी प्यारी शय आ उनजे जरिए वेचो थींदो आ वाह प्यारे में प्यारी मुझी शय आ जो मुझा फर्ज जेके मुकर्रर कया आहिनि उन्हनि ते अमल फर्ज़न ते अमल कंदो आ रब खे
शहबाज ला मकानी मुझे सोनो मुर्शिद अब्दुल कादिर जीलानी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। चिल्लो बेटा चिल्लो, चालिए नहीं इबादत कर। आवाज आए हो अब्दुल कादिर, मां तुझो रब आया। अब्दुल कादिर तो एतरी मुझी इबादत किया जो तो नमाज सा माफ करे छड़ी। तो नमाज माफ करे छड़ी। आवाज चुप कर मुझे। हे बस पीरन को पीर हो समझी वियो। सोची त नमाज मदीने वाले साईं का माफ नथी, मौला अली त नमाज माफ नथी। करबला में इमाम हुसैन तीरन ऐं तलवारन जे छांव में भी नमाज पढ़ी, उते भी नमाज उन ते माफ नथी। इमाम ज़ैनुल आबिदीन कूफे ऐं दमशक जा क़ैद काटिया त उन नमाज कोन छॾी। इमाम मुहम्मद बाकिर नमाज न छॾी। इमाम जाफर सादिक नमाज न छॾी। इमाम अली तकी नमाज न छॾी। इमाम अली नकी नमाज न छॾी। इमाम अली हादी नमाज न छॾी। इमाम हसन अस्करी नमाज न छॾी। इमाम महदी ईंदो त जीअं लहंदो त पहिरीं अचे नमाज अदा कंदो। नमाज इमामन का माफ न थी। अबू बकर नमाज न छॾी। उमर नमाज न छॾी। उस्मान गनी नमाज न छॾी। मौला अली नमाज न छॾी। तलहा ज़ुबैर अबू हुरैरे नमाज न छॾी। मां केर आहियां तो नमाज माफ थी किथे शैतान त सुभान अल्लाह। पहिरें वाढू चोर जो पहिरों सुञाणी वठंदो। हर को चोर जो पहिरों न सुञाणंदो आहे। या रब जी दात आहे। किथे इब्लीस त न आहे जेको इहो आवाज़ थो करे कि ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह। त ईअं तूं ऐं धूड़ ऐं मिटी वांगुरु थी ईअं ज़ाहिर थियो शिकिल पुछड़ी हुजेसि। ओ अब्दुल कादिर तोखे तुंहिंजे इल्म बचाए विधो। इन जाइ ते 40 कुतुबनि खे किराए ॾिनो। 40 वली इन जाइ ते किराए छॾे ॾिनो। 40 कुतुब किराए विधमि इन मक़ाम ते, पर तोखे तुंहिंजे इल्म बचाए विधो। पीराने पीर फरमायो त दुश्मन अञा बि नथो मुड़ी, वरी बि हमलो थो करी। मूंखे मुंहिंजे इल्म न बचायो आहे, मूंखे मुंहिंजे अल्लाह जे फज़ल बचायो। जेको पहिरें हमले खां वधीक बारीक हुयो, वधीक ॾुखियो ख़तरनाक हमलो हुयो, माना गुरूर पियो पैदा करे, भलाई पियो पियो। तूं एॾो आलिम आहीं, तोमें एॾो फ़हम आहे जो तूं सम्झी वे मुंहिंजे मकर ऐं फ़रेब खे। फरमाईं त न, मूंखे मुंहिंजे इल्म न बचायो आहे, मूंखे मुंहिंजे अल्लाह जे फज़ल बचायो। अल्लाह जे वलियनि तां नमाज़ माफ़ न थी। ख़ुदा जे बरगुज़ीदा दोस्तनि तां नमाज़ माफ़ न थी। हे ज़ी भंग जा कुंडा जो पिए दिल साफ़ नमाज़ माफ़। माना जेकी नमाज़ पढ़ंदा तुंहिंजी दिलि फाक थी वई तो नमाज़ माफ़ थी वई। बाक़ी हे जेका लिस्ट तोखे ॿुधायां इमाम अहल बैतन उन्हनि जूं दिलियूं माज़अल्ला साफ़ न हुयूं जो उन्हनि ते नमाज़ पढ़ो। ॿुधो पंहिंजो अक़ीदो दुरुस्त कयो। वली उन खे न सॾिबो आहे जेको मुंहिंजा दोस्तो अल्लाह जा अहकाम छॾे ॾे। वली उहो आहे जेको मदीने वारे साईं जी सुन्नत शरीयत। वमा यज़ालु अब्दी यतक़र्रबु इलैया बिन्नवाफ़िल हत्ता उहिब्बहु फ़इज़ा अहबब्तुहु कुन्तु समअहु अल्लज़ी यस्मअु बिहि। फर्ज़न की बेजड़ाई हुई अल्लाह के करीम की पर रब फरमाए तो जेको नफ़ल पढ़ंदो रहे तां जो मां अल्लाह उन सां मोहब्बत रखूं। नफ़ल पढ़ंदे पढ़ंदे वो मुंहिंजो छा थो थी वञे, छा थो बणिजी वञे, छा सां ॻाल्हायो न, छा सां भॻ जे कोन
वकुंतु बसरहुल्लज़ी युबसिरु बि, मां रब ने जो अखियूं बणिजी वेंदो आहियां जन सां ॾिसंदो। वयदहुल्लज़ी यबतिशु बिहा, मां रब जा हथ बणिजी वेंदो आहियां जन सां पकड़ींदो। वरिजलहुल्लज़ी यमशी बिहा, मां रब जा पेर बणिजी वेंदो आहियां जन सां पंधु करे हलंदो। हाणे वजूद पाने जो खुदाई वजूद बणिजी वेंदो आहे। अल्लाह जे कुवतुनि ऐं कुदरतुनि जो मज़हर बणिजी वेंदो आहे। मानो रब न थींदो आहे, रब रब आहे, मानो मानो आहे, पर अल्लाह उन बाने में पंहिंजे कुवतुनि जो ज़ुहूर फरमाईंदो। तूं ॾिसी त हितो मोरे जो शहर बि नज़र न अचे, पर दस्तगीर ॾिसे त बगदाद मां सॼी दुनिया जा शहर ॾिसी। नज़र त इला बिलादिल्लाह जमा कखरदलतिन अला हुक्म इत्तिसाली, सॼी दुनिया में जेके अल्लाह जा शहर आहिनि इहे थो ॾिसां जे तरीअ ते सरे जो दौड़ो। तूं ॿुधी हिकु साउंड बंदि थी वञे त मुंहिंजो आवाज़ ई कोन ॿुधी सघे। हितों जे को माण्हू तूं वेठो हुजी हिते दिलबराबाद में को मोरे मुंहिंजो सॾई त तूं ॿुधी सघंदे? हाँ, कोई तो दर्शन को सॾई त ॿुधी सघंदे? हिन मस्जिद जे पुछो को सॾई त बि कोन ॿुधी सघंदे। हाँ, छो त तुंहिंजा कन तुंहिंजा आहिनि, पर जन जे कननि में रब पावर रखंदो आहे। जेकॾहिं हितों सॾु कर त मातली में महबूब इलाही, जे हितों सॾु कर त पोइ लाहौर वारो दाता बि ॿुधी सघे, त अजमेर वारो ख्वाजा बि ॿुधी सघे, त बगदाद वारो पीराने पीर बि ॿुधी सघे, त नजफ वारो मौला अली बि ॿुधी सघे। छाजे करे जो रब फरमाए थो मां इन जा कन बणिजी वेंदो आहियां जन सां ॿुधंदो। मां रब इन जूं अखियूं बणिजी
जाहिद तू पहुंचाए ताकत है तो तू पहुंचाए करेगा नहीं फकीर मुर्की दुर्वेश मुर्की ऐं चई त भला हितम जो निकिरंदा आहियो बम्बई में जां त पोइ पहिरियों बंदर कहिड़ो ईंदो आहे चई ग्वादर खां पोइ कहिड़ो ईंदो आहे चई ग्वादर खां पोइ ईंदो आहे मुखा जो बंदर चई मुखा खां पोइ कहिड़ो बंदर ईंदो आहे चई पोइ ईंदो आहे हुदैदा खां पोइ बंदर कहिड़ो ईंदो आहे चई पोइ ईंदो आहे जिद्दा चई पोइ लाहे लंगर जिद्दो अचे चई हीअं जो ॿार ॾिसां पथियूं जिते जूं नज़र पियूं अचनि हे छा आहे ख़्याल आहे छा आहे नंढड़ी पहिरीं बंदे रो लाथो वञी ॾिसी अचो चिंता ॿियो को शहर आहे जे असां हिन सिरवर में थियासीं त हीअं खिसकी जो लिथो त वरी इहो मर्द वाह वाह जेके लफ़्ज़ चवंदो वियो जहाज़ खे उते पहुचाईंदो पुछा की त मुंबई खां पोइ कहिड़ो बंदर ईंदो बाबे चयो त ग्वादर जहाज़ पहुची वरी पुछी त कहिड़ो ईंदो चई त पोइ अदन ईंदो अदन पहुची वियो पोइ कहिड़ो ईंदो चई मुखा त मुखा जहाज़ पहुची वियो मुखा खां पोइ कहिड़ो बंदर ईंदो चई पोइ हुदैदा पहुची वियो चई पोइ कहिड़ो ईंदो चई पोइ जिद्दा त जिद्दे जहाज़ पहुची इहो मर्द ॾिठो भला ॿियो मर्द कहिड़ो ॾिठो चई ॿियो अॼु ॾिठो तूं मूंखे कीअं सम्झी त मां मर्द आहियां साल थी विया सफ़र कंदे लखे माण्हुनि सां मिलियो जुलियो आहियां पर कंहिं माण्हू इहो सुवाल न कयो आहे त मर्द ॾिठई जिन्स खे ॻोल्हींदी आहे मां सम्झां थो तूं मर्द आहीं तॾहिं मर्द पुट सम्झो था सुभान अल्लाह पोइ रब फरमाए थो जेॾी महिल मुंहिंजो बानो मूंखां का शइ घुरंदो त मां उनखे ज़रूर ॾींदुसि लाम ताकीद जो नून सकीले जो कसम जी माना निकिरंदी आहे त कसम सां थो मां रब चवां त ज़रूर ॾींदोसांसि जेको घुरंदो हाणे जेका वाक़ियो बयानु कयो पीराने पीर जो मथां कंहिंखे खुटको थिए त साईं चयो त मौला हिकिड़ो पुटु ॾेसि त वरी चई ॿ पुट ॾे टे चारि त कंहिंखे एतिराज़ न थिए ऐं हदीस क़ुदसी बीठी आहे सही बुखारी जी मुंहिंजो बानो जेका शइ घुरंदो आहे हाणे लिखी बि ॾेई छॾी
सल्लि व सल्लिम व बारिक व अला आलिहि व सहबिहि अजमईन। अल्लाहुम्मा या रब्बि बिल मुस्तफा वल नबी सल्लल्लाहु वगफिर लना मा मदा या वासिअल करम। या अल्लाह हिन सारी जमात खे राज़ी थी, सभिनी जे दिलनि जूं मुरादूं पूरियूं फरमा। कर्ज़ वारनि जा कर्ज़ लाह, बीमारनि खे शिफ़ा नसीब कर, दर्दमंदनि जा दर्द दूर कर, साइलनि जा सुवाल पूरा कर, मुश्किल ज़दनि जूं मुश्किलातूं आसान कर। या अल्लाह असां सभिनी खे मदीना मुनव्वरा जी हाज़िरी नसीब कर, इश्क़ ऐं अदब सां हबीबनि जे दर जी हाज़िरी नसीब कर। मुंहिंजा मौला उहे कम करा जिन में तूं राज़ी, तुंहिंजो हबीब राज़ी। ए मुंहिंजा मौला सभिनी जे मन जूं मुरादूं पूरियूं फरमा। जन दुआ जे लाइ चयो आहे जे न चई सघिया आहिनि, मौला जेकी बि हिन दुआ ते आमीन चई रहिया आहिनि, मौला उन्हनि सभिनी जी मग़फ़िरत फरमा, सभिनी जे दिलनि जूं मुरादूं पूरियूं फरमा। ऐं मुंहिंजा मौला जिन जा वालिदैन फ़ौत थी विया आहिनि, उन्हनि जे क़ब्रुनि खे जन्नत जो बाग़ीचो बणा, उन्हनि जे क़ब्रुनि खे जन्नत जो गुलो गुज़ार बणा। ऐं मुंहिंजा मौला मुंहिंजी अमड़ साइण खे सिहत तंदुरुस्ती नसीब, मुंहिंजी जीजल अम्मा खे सिहत ॾे, तंदुरुस्ती ॾे। जन जूं अमड़ियूं या वालिद नाचाक आहे, उन्हनि खे सिहत तंदुरुस्ती ॾे। जिन जा वालिदैन फ़ौत थी विया आहिनि, मौला उन्हनि जे क़ब्रुनि खे जन्नत जो बाग़ीचो बणा। ऐं मुंहिंजा मौला हिन सारे मजमे ते पंहिंजूं रहमतूं ऐं बरकतूं नाज़िल फरमा। उहे कम करा जिन में तूं राज़ी, तुंहिंजो हबीब राज़ी हुजे। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल